सम्प्रति हव्यकव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वा नमामि दानप्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तैशिरसा नमामि यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेत नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रति हव्यकव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वा नमामि दानप्रियमिष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तैशिरसा नमामि यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेत नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रति हव्यकव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति